तोर मंदिर के सेवक बना ले, बना ले मोला पुजारी। बुड़े रहंव तोर भक्ति मा रामा, बना ले मोला फुलवारी। ये जिंदगी के तहीं देवइया, तहीं हा डोंगा चलइया। सांस चलत हे तोर नाव मा, तहीं हा डोंगा खेवइया। सांस चलत हे तोरे नाव मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। सांस चलत हे तोरे नाव मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी। सांस चलत हे तोरे नाव मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। सांस चलत हे तोरे नाव मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी। प्यासा जगत बर अमृत धारा हे, भवनिधि तरे बर नाम सहारा हे। ओ प्यासा जगत बर अमृत धारा हे, भवनिधि तरे बर नाम सहारा हे। लखन सिया प्रभु अवध बिहारी, हृदय बसावव मोर संगवारी। लखन सिया प्रभु अवध बिहारी, हृदय बसावव मोर संगवारी। ओ मंगल गान करत पुरवासी, सूरज ह दिया बने सरयू बिरासे। मंगल गान करत पुरवासी, सूरज ह दिया बने सरयू बिरासे। अवध नगरिया के के शोभा हे वारी, चमकत हावे धरती अंबर गावे नर नारी। अवध नगरिया के शोभा हे वारी, चमकत हावे धरती अंबर गावे नर नारी। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की जय। जय बोलना है। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की, प्रेम से बोल शंकर भगवान की। अच्छा, तो सावन चलत हे त तहू मन फॉलोअर वाले हरो। शंकर भगवान मतलब जोर से जय, राम भगवान मतलब महतारी मन भर जाय, ऐसे नहीं है, है ना? प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की। आओ, बड़ सुघर आज लगत हे गांव, अयोध्या कस लगत हे हमला ये सुन के और देख के, और ये महसूस होत हे कि वाकई में बालोद में नहीं, अपितु हमन राजा रामचंद्र जी राघवेंद्र सरकार जी के घर में पहुना बन के आए हैं, सगा बन के आए हैं। और 22 तारीख के दिन ला आप सब बहुत अच्छा से भली भांति परिचित हो ये दिन से, 22 जनवरी। और जिन 22 जनवरी के दिन ला देखे बर, 22 जनवरी ला तो सबे देखत रहिस, लेकिन 22 जनवरी के जो चीज होइस, जोन उत्सव होइस और जोन मंदिर के स्थापना होइस, ये दिन ला देखे बर न जाने कई संत महात्मा मन के और कई ध्यानी मन के आंखी थिरा गे और आंखी पिरा गे। हमर देश के नौजवान कहो या हमर देश के विद्वान मन के सामर्थ्य ले आज भगवान श्री राघवेंद्र सरकार जी के मंदिर के स्थापना होए हे। और ऐसे भगवान श्री राजा रामचंद्र जी के मंदिर के स्थापना होए हे, तो 22 तारीख के तो आप मन के गांव में तिहार माने रहिस, नहीं माने रहिस, मोला नहीं पता। और माने रहो तभो, नहीं माने रहो तभो, ये बूता अइसन हे कि एक घाव करबे तभो सार हे, दू घाव करबे तभो सार हे, तीन घाव करबे तभो सार हे, अनंत, पूर्ण विराम नहीं लगाए जा सके। यहाँ विद्वान मन बैठे हैं, शायद मोर बात ला समझत होही। तो मैं ये कहना चाहत हूँ, अपन घर के जब पचिष्ठा होथे, छट्ठी होथे, अउ कोनो उत्सव होथे, बर बिहाव, जब बाजा लगा के नाचथन नहीं हो, तो जेन सपना ला देखे बर भगवान श्री रामचंद्र जी के मंदिर के स्थापना हो जाए, मंदिर के स्थापना हो जाए, ऐसे कह के जेन सपना ला देखत देखत हमर आंखी थिरा गे, ये सपना साकार हो गे। तो जब ये सपना साकार हो गे तो उत्सव मनाना चाहिए कि नहीं मनाना चाहिए? होना चाहिए ना? ताली बजा के नहीं दाई, बस हल्का हल्का भाव के साथ आप मन ला झूमना है। हाथ उठा लो, दोनों हाथ उठा के। हाँ, काबर योगा आप सब मन करे छो। और आदरणीय हमर गुरुदेव जी मन यहाँ बैठे, बड़ा विद्वान मन बैठे, जेमे बहुत झन से मैं अपरिचित हूँ, लेकिन देखे से सब लगत हे। कुछ कुछ ला मैं बहुत अच्छा से जानता हूँ, कुछ कुछ आत्मीय ढंग से जुड़े हैं आदरणीय घेवर भैया जी। तो योगा ला तो आप मन जानते छो, दोनों हाथ उठा के कैसे? अब मीठा मीठा ताली के साथ। भगवान के मंदिर बन गे तो खुशी होत कि नहीं होत? हाव नहीं कहीं तो के कर पथरा बन जा। हाव ना भाई। हाँ, तो खुशी होत हे तो उत्सव मनाबो कि नहीं मनाबो? मनाबो ना। सावन में भगवान के मंदिर के स्थापना के उत्सव में उत्सव मनाना कैसे? मिलके हाथ उठा के, पहले हाथ उठा लो। मैं हाथ ला नहीं, हाँ, मोर पर गड़बड़ है। अब मिलके कहने का, राम रमैया के मंदिर है भारी। हाँ, आप सबके सहयोग चाहिए मुझे। राम बाबू जात से निवेदन, राम रमैया के मंदिर है भारी, गूंजत हावय धरती अंबर गावे नर नारी। राम रमैया के मंदिर है भारी, गूंजत हावय धरती अंबर गावे नर नारी। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। अच्छा, वो कहे जाथे, आप मन अगर कोनो पूछे कि आपके भांचा गांव कौन गांव, तो आप मन जोन भी किहू, बालोद, राजनांदगांव, सब अनेक प्रकार के। हमला अगर कोनो पूछे आपके भांचा गांव कौन गांव, तो हमन कबो धमधा, हमर भांचा गांव धमधा है, भैंसातरा है, एक ठक अउ। लेकिन अउ कोनो पूछे कि आपके बड़े भांचा कौन गांव में रहिथे, तो हमन कबो का? अगर आप ला कोनो पूछे कि आपके भांचा गांव कोन गांव, तो आप मन जोन भी बताओ, लेकिन हमला अगर कोनो पूछे तो हमन कहिबो का, हमर बड़े भांचा गांव कोन गांव? अयोध्या। अगर आप मन ला मिले कहूं, कोनो बेरा में समय मिले, कोनो बेरा में खाली फुर्सत हा टाइम मिले, तो चलो मोर भांचा के घर में, काबर कि दाई, मोर भांचा के घर में आप मन ला सुते बर बिसना नी मिलही, खाए बर भोजन नी मिलही दाई, सुते बर बिसना नी मिलही, खाए बर भोजन नी मिलही, पिए बर चाय नी मिलही, लेकिन मोर भांचा के घर में संस्कार हे, मोर भांचा के घर में मर्यादा हे, मोर भांचा के घर में प्यार हे, मोर भांचा के घर में सुख हे, शांति हे, मोर भांचा के घर में मर्यादा हे। तेकर सेती मोर बड़े भांचा मर्यादा पुरुषोत्तम राम हे दाई। तेकर सेती मोर बड़े भांचा मर्यादा पुरुषोत्तम राम हे दाई। अउ कहे जाथे भांचा दान महादान। अब भांचा दान महादान के बात चलत हे, भांचा के घर के पचिस्टा होय, हैं? त भांचा घर के पचिस्टा मतलब मंदिर नी बने वो, मंदिर बने। त एक गाना का चलत हे? राम रमैया के मंदिर हे भारी, अउ गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी। तो ये बात मिथ्या नहीं होना चाहिए, ताकि मोला कहत बने राजा रामचंद्र जी, मैं आपके मंदिर के नाम से बालोद के कुंदरूपारा में का कथे उत्सव मना के आहूं। ये कुंदरूपारा वाले अउ बालोद वाले मन के जीवन में कभू कोनो दुख मत आन देवे भगवान। तो ये बात में आप सब मोर साथ दू कि नहीं? मोर बर थोरे कहत हों, तुहरे बर कहत हों। तो मंदिर में उत्सव मनाना हे कि नहीं मनाना हे? काबर कि राम हमर मन के भैया हे, हाँ। राम ह भांचा हे वो, अउ सबके भांचा नोहे। ककरो का कथे नाती हे, ककरो अउ कहीं हे, ककरो अउ कहीं, हमर मन के भांचा हे, ककरो नाती हे, कतनो झन ओकर नानी बइठे, नाना बइठे, हमन ओकर ममा हन। तो भांचा के मन घर बने हे, उत्सव मनाना हे कि नहीं मनाना हे? मनाओ ना, हाथ मिला, हाथ उठा के। अउ मिलके कहने का, राम रमैया के मंदिर, मंदिर, मंदिर हे भारी, गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी। मिलके। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबत देवे मझधार मा। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबन झन देवे मझधार मा। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी। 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 गूंजत हावे धरती अंबर, गावे नर नारी।